भाई लोग मोटरोला अपना मोटरोला के G73 वाला फ़ोन के इंडिया में लॉन्च कर देले बा। जना के प्राइस 19,000 बा। ई 5G फ़ोन ह और ई फ़ोन काफ़ी हद तक अच्छा बा और कोई सारे एमे कमियां भी बा, कोई सारे अच्छाइयाँ भी बा। तो चलो भाई लोग हम इन्हीं के वीडियो में एक और अच्छाई पहले भाई लोग सबसे पहले हमनी के नजर डालिए एक डिस्प्ले के। डिस्प्ले थोड़ी अच्छा खासा नइखे लगेले। 6.5 इंच के एगो फुल एचडी प्लस सी डिस्प्ले देले बा, जौन की आईपीएस डिस्प्ले है, एमोलेड डिस्प्ले नइखे। साथ ही में 120 हर्ट्ज रिफ्रेश रेट देले बा, 240 हर्ट्ज टच सैंपलिंग रेट देले बा, जौन की डिसेंट बा, 1000 निट के पिक ब्राइटनेस भी देले बा। तो डिस्प्ले के मामले में थोड़ा अच्छा से कस्टमाइज के लिए रही, पीओलेड देले रही चाहे एमोलेड देले रही तो मजा आई, लेकिन 5G के चक्कर में ये चीज हटा देले बा। तो चलो कोनो बात नहीं के, फिर भी डिसेंट ही मानल जाए, डिस्प्ले क्वालिटी अच्छा खासा बा। भाई लोग जो एक प्रोसेसर बा यो हमारा काफ़ी हद तक अच्छा लागल। और डायमंड सिटी 930 वाला जो 5G प्रोसेसर बा वो में देखे के मिल जाए, जो कि ठीक ठाक ही प्रोसेसर बा। और गेमिंग पे थोड़ा अच्छा खासा रिजल्ट दे रही। नॉर्मल गेमिंग पे ज़्यादा हाई लेवल तो गेमिंग ना कर पे बोलो, फिर भी ठीक बा यार। 695 क्वालकॉम का जो 695 ओकरा से अच्छा प्रोसेसर बा। और ये प्रोसेसर काफ़ी कम लेग करेला और रिसेंट बा। ये प्रोसेसर ठीक ठाक मानल जाए। देख लो भाई लोग इमें तालो के 50 MP के प्राइमरी कैमरा, साथ ही में 8 MP का अल्ट्रा वाइड कैमरा देखे के मिल जाए, 2 कैमरा देखे के मिल जाए, जना क्वालिटी डिसेंट बा, ठीक ठाक बा। लो लाइट कंडीशन में थोड़ा मज़ा ना आई और डे लाइट में तनी मज़ा आ जाए, परंतु देख लो भाई लोग सही बा यार। 2 और एक्स्ट्रा कैमरा चुतिया बना खातिर नहीं दिला, जो कि हमारा बेहद ही अच्छा लगल। और कैमरा क्वालिटी ठीक ठाक बा। 16 MP का फ्रंट कैमरा देखे के मिल जाए, जो कि नॉर्मल बा, डिसेंट बा। भाई लोग इनमें 5000 mAh की बैटरी देखे के मिल जाए, जो उनकी 30 वाट के फास्ट चार्जर के साथ आवता। और एक कीर मान लो भाई लोग अच्छा खासा रिजल्ट दे सकेला। नॉर्मल यूज पे 7 से 8 घंटे का बैटरी बैकअप दे दी, और ज़्यादा गेमिंग वगैरह करवा लो तो 3 से 4 घंटे का बैटरी बैकअप दी, जो उनकी डिसेंट बा और ठीक ठाक ही मानल जाए। एक के भी आउट ऑफ बॉक्स तालो के एंड्राइड 13 पर देखे के मिल जाई। और 1 साल के यूएस अपडेट दी जाने से एंड्राइड 14 हमनी के फोन हो जाए, लेकिन 2 साल के ओएस अपडेट दे रही तो और भी ज़्यादा मजा आई, परंतु 1 ही साल के दी। तो चलो ये डिसेंट बा भाई, इतनी अच्छा ना लगल। साथ ही में तालो के 3 साल के सिक्योरिटी अपडेट में देखे के मिल जाए, जो की डिसेंट बा। एमें तालो के साइड माउंट फिंगरप्रिंट देखे के मिल जाए, जो कि काफ़ी हद तक अच्छा बात। 13 को 5G के बैंड भी देखे के मिल जाए, जो कि बेहद ही हमारा अच्छा लगल। और डॉल स्पीकर भी दिले बा, जना के आवाज़ अच्छा बा, डॉल्बी के सब फोटोग्राफी दिले बा। देख लो भाई लोग ई फोन के बारे में हम ज़्यादा कुछ तो ना कहम, ई फोन हमारा ठीक ठाक लागल, डिसेंट लागल। और मोटरोला का फोन में बहुत सारे अच्छाई रहेला, बहुत सारे बुराई भी रहेला, तो ऑलरेडी हमारे चैनल पर वीडियो पड़ल बा, तो बतावे की जरूरत नहीं है। देख लो भाई लोग ई फोन लॉन्च कैले बा 19,000 में, लेकिन ऑफर वगैरह लगा होता लोग तो 17,000 में मिल जाए। और ई दाम पर ई फोन डिसेंट बा, ठीक ठाक बा, कोनो खराब भी नहीं है, नॉर्मल ही मानल जाए, अच्छा खासा ई फोन तालो के रिजल्ट दे दी। ई दाम पर तू लोग ई फोन के परचेस कर सकता लोग, अगर तू लोग मोटरोला का फोन लेवे के सोचता लोग तो। देख लो भाई लोग ई फोन के बारे में इतनी ही जानकारी रहा, और हम इस फोन के बारे में और कुछ नहीं कहे चाहत, कैसे सब कुछ अच्छा बा। तो लोग का राय बा कमेंट बॉक्स में कमेंट करके बताइए लोग। हम वीडियो के ज़्यादा लंबा ना खींचते हुए यही जाए वीडियो करते हैं समाप्त। मिले तालुक से अगला वीडियो में, तब तक आते बाय बाय। जय हिंद, जय भारत, जय बिहार।